अई, लोटा ल फोकट लाने हो दई, सब बिन लोटा के बइठे हे। दाऊ घर कर गोबर ल बीनत हों, त ओकर नौकर का कहत हवो? गोबर ल काबर बीनत हस? जानो मनो ओकर दाऊ गोबर ए। खाता हा नी त। हमर घर ह गणेश चंदा बर आय रहय। मैं कहें, "गणेश ल देख ले लन, त फेर देबो चंदा ला।" गणेश ल देखेन त गणेश के चीपरा आगे रहय। त हम कहेन, "कइसे गणेश के चीपरा?" सीता बीजा के आँखी लगा दे रहेन दाई, पिकी छाड़ दे हे कथे। रोगहा हो। तेकर ले तो ते मनखे के मारे कपड़ा नी बदल सकस वो। वाह, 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 टक, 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 टक देखत हे या। हम नी समझबो रे, वह बरेली में चढ़ के मंजन घसत हे तेला। कभू देखे नहीं है का? सियान होथन, सब समझत हन बेटा, का नी समझबो। ये दे, आवत रहेंव, त का करबे वहा, जगह जगह बिहाव माड़े हे। हो, रामनवमी कहिके कई जगह बरात आहे, ते एक जगह महूँ बरात में शामिल हो गेंव, ते वह बरतिया मन वह फटाका फोरत रहय, अउ उही डहल में नहकत रहंव। मैं नी देखेंव फटाका ल दाई, उही कर एटम बम में माचिस ला मारे रहय। टूरा मन मोल देखी तहन का का, "डोकरी बम हे, डोकरी बम हे।" मैं कहें, "बेटा, वो तो जवानी में रहेंव रे, अभी थोड़ा कम हे," कहें। पाँव परत हवं। आई, कोन सा गुड्डी? गुड्डी हो त बुड्ढी हो रे। आई हाय, ते हरत का या? टड़ेरे कस गोठियाथस। आई, ते हरत का या? लल्ली। आई, ते हरत राधे माओ। आई, ते हरत का ओ, पप्पी। आ चूम ले, चांटे कस गोठियाथस। आई हाय, ते हरत का या फूफू, पाँव परत हवं, हाँ। माड़ी मोला तीर परथे वो, मिही पर लेथों। आई, गजब बड़बड़ गे बेटी। हाँ, हाँ, हाँ। नानुक रहे त इही कर खैरखा डांड़ में चिरहा चड्डी ल पहिन के फोदा खेलस। अब्बड़ दिन में दिखे फूफू। कोन सा? आई, मोला नी चिन्हस वो। मैं तो देवकी हूँ। डौकी आ? आई, आज ले तोर बोली भाखा नी बदले। देवकी हो, देवकी। हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये देव, अउ महोत्सव में आए रहे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, 19 साल हो गे तोला आवत। हाँ। हाँ, गजब बड़ बाढ़ गे, 19 साल के हो गे, बात का। हाँ, हाँ। ते तोल देखे मैं दे गुलाब जामुन लेवत आवत हूँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। हाँ, 70-75 साल पहिली ते, हाँ। हाँ। गुलाब जामुन दे रहे, हमर घर बबा ल खवाएन, हाँ, हाँ। ओकर डाढ़ ह टूट गे। आई? हाँ। हाँ, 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 हाँ। ते उही ल सुरता करत आवत रहे हंव। हमर दाई ह बिरस्पति उपास रहय। हाँ। तो कथे, "गुलाब जामुन बना दे बेटी।" त गिट्स पाउडर के बनही दाई। भाई। तो कथे, "ले बेटी, हाँ। धीरे धीरे सेकबे।" हाँ। बंग, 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 बंग आगी बर गे। हई? ओ, करिया हो गे गुलाब जामुन। हाँ। आधा घंटा गेल टमार के देखी चासनी ला। तो आ कड़ा। आई? कटकट ले। हाँ। तो दाई कथे, "हम नी बनाहन बेटी, तिही बनाए हस, बदनामी हो जाही हमार। हाँ। नाक ला बेच देबे ते हे या।" आई? त फेर कुकर में डारेन। हाँ। बदनामी के डर में। हाँ दाई। दू सीटी मारेन गुलाब जामुन ला। हाँ। ते फूस फूस करिस, हाँ। त फेर पूछ पूछ करिस दाई। हाय। त फेर खाएन उही ल गुलुम गुलुम। हाँ, हाँ, हाँ। तोला देखथों त मोला बड़ सुरता आथे फूफू। हाँ। कहा करबे फूफा तोला गजब मारे कथे वो। हई, हमी मार डरेन तइसे गोठियाथस ते हे या। आई? भारी कलाकार रहय वो तो। हाँ, हाँ, सुने रहे हंव। गांव भर के जइसे ये दे पंगत हो जतिस ना, हाँ। त हमरे सियान ह लाड़ू ल बांधे। आई? हाँ, गांव भर के ला। आई, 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 हाँ, आई। ते हमला पाग धरे ल किहिस। हाँ। पाग धरेन। आई? लाड़ू के। हाँ, हाँ। सब लाड़ू ह हलवा बन गे। आई? वाह मार, वाह मार, वाह मार। आई? हमर हलवा टाइट कर दिस। आई? अइसन ताय ओ। हाँ, हाँ। मैनेजर के बबा ह। हव दई, त फूफा बड़ रहय निचट भुलक्कड़ घलो हो जाय रहय का? भारी भुलक्कड़। आई? मड़ई ले पान खा के आतिस, हाँ। ते खटिया म थूक दे, खिड़की बर ले कूद दे। आई? त फेर बिहनिया घी लात लानन ओला। हाँ, हाँ, हाँ। त गांव भर हमला वह डउका ल मारत हे कहे। हई? हम सत्यवती जानबो बेटी। हई, हई, हई। है न वो? हाँ, हाँ, हाँ। त का करबे, अइसन ताय। अच्छा। तोर फूफा के मरे ले बने चलत हे जीवन ह। हाँ, बेटी। उही सोचथंव वो, फूफा के मरे ले कइसे जियत होही कहिके। बढ़िया चलत हे, बढ़िया चलत हे। बने हस वो? हाँ, हाँ, तोर फूफा के मरे ले। आई? बने चलत हे बेटी। नहीं, कइसे हे, कहिके उही ल फिकर करथंव। तोर फूफा के मरे ले बाबू होय हंव। हई? तोला कहीं लागे घलो नहीं वो, सियान होथस त बाबू हों कथस ते। कछेरी में। आई? पानी डारे बर। हाँ। उही म बाबू होय हंव। अच्छा, अनुकंपा में। हाँ, तहन कंप्यूटर सीख गेंव अनुकंपा में। आई? उहिचे रथस? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ऑफिसे में? हाँ, उहिचे कंप्यूटर चलात हों, के में रमन सिंह के ऑफिस में चलात हों। आई? त लूडो घलो खेलत हो? मोटा पातला। आई? पबजी? हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। अइसे ताय। बने कहाथस वो। अउ तुंहर घर बहू बने बने रथे वो? तुंहर घर के हा अइसिया वहा एहे चल दे रिहिस कथे तेला। तोर दमांद ला कहाथस? हाँ। वाह। बावा हो गे रिहिस कथे। झन पूछ दाई, का करबे? जगह जगह घुमहूं तीरथ बरत कहिके हमला धर के लेग गे। हाँ, हाँ। वहाँ डोंगरगढ़ चढ़ा डरिस, उहाँ ल उतार डरिस। हाँ, उहाँ राजिम लेग गे। हाँ। सांकर दहरा, राजिम में नहाए बर चल दिस नागा बाबा मन सन। आई? ओ डुबकत हे, हम पार में खड़े देखत हन, आ ना वो, आ ना वो, नहीं आइस। हाँ। आखिरी में चड्डी बर रही के खोजत रहेन। हाँ। नहीं आइस, का करबे? ऑटो वाला भड़क गे, चलो अइसन आदमी ल छोड़ कहिके। हाँ। का करबे, ऑटो वाला ल बना के आ गेंव घर। आई, बने गाड़े के लइक हस या। का करबे, मैं केहेंव, घर तक लेग दे भइया, तहन बस तो अइसे केहेंव, लानिस बपरा। हम तो तीन घांव रांड़ी हो गेन। आई, कइसे वो? दारू पी के आय। हाँ। हमला धगाधग मारे। आई। बिहान दिन फेर पी के आइस। आई। मारही कहिके बइठे रहेन, नी मारिस। हाँ। सुत गे। आई। त का करबे, खटिया खाल्हे म डार देंव अंगेठा ला। हाँ, हाँ। बिहनिया खोत ले चन चन ले भूंजा गे। हाँ। हाथे म रांड़ी हो गेन हम तो। ओहो। हाथे म हो गेन। अउ दूसरइया कइसे होइस? गांजा पिए। आई? कुकुर कस खांसे। आई? त फेर इहिंचे एक सरपंच कथे, "कोन हे वो कुकुर कस खांसथे ते ह?" हाँ, हाँ। त हमर घर के सियान ला रद्दी लगिस। हाँ। वो कथे, "दे तो वो टॉनिक ला।" डेमोक्रान ला पिया डरेन। हाँ। दूसरइया फेर हाथे म रांड़ी हो गेन हम तो। आई, अउ तीसरइया कइसे होइस फूफू? साहेब के बॉडीगार्ड रिहिस। हाँ, हाँ। बॉडीगार्ड ला गोली म टीप दिस, बस अतकेच भर सुने हंव, ओतके म चूरी ल कुचर दे हंव। आई? रांड़ी होय के आदत हो गे बेटी। का करबे वो, सब हलाकानी हे वो। हाँ। अउ तुंहर घर बहू ला आंगनबाड़ी म लगिस कथे? काला कबे, काला कबे, आगे आंगन पीछे बाड़ी। हाँ। हैं? 10,000 के वेतन, 11,000 के साड़ी। हम रांड़ी के रांड़ी, हांड़ी के हांड़ी, खाली खाली। सुने, 1 रुपया किलो चाउर मिलत हे, त ये दे हमर खटिया रेंगत हे। 1 रुपया किलो चाउर नी मिलतिस, त फेर हमर खटिया रेंग जातिस। हैं? आज वृद्धाश्रम नी रहितिस, त फेर हमर खटिया रेंग जातिस। आई, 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 बने कहाथस वो। भइगे, हमरो घर तोर दमांद निचट भुलक्कड़ हो गे हे। हाँ। कहीं सामान ल मंगाबे तांय बांय कर डरथे। हाँ, हाँ। अंते तंते मड़ा डरथे। हाँ। ओ दिन देख ना, वहाँ फटफटी निकालस हो, वहाँ घर के भैंसा ल निकाल डरिस। आई। फटफटी में बइठस हो, वहाँ भैंसा में बइठ गे। आई। हैंडिल ल धरस हो, कहीं भैंसा के सींग ल धरे रहय। आई हाय। अउ किक मारस हो, कहीं जब तो भैंसा ल एक लात मारिस। हाँ। भैंसा रहय त एकदम बोमिया गे फूफू। आई। भैंसा रहय त भीतरिया में लेके चबरंग ले बोर दिस। रांड़ी हो जाय रहिते बेटी। हाँ। खाली हाथ ल कोई नी धरे वो। का करबे, ले दे के बांच के आइस चोरबिर चोरबिर। आइस त अपन पैजामा ल नी पहिनतिस। हाँ। त अपन पैजामा ल छोड़ के मोर साया ल पहिर के निकलत रहय। टाट गड़ेला गोठ ल मोला लाज लागथे। का करबे, सब हलाकानी त हे वो। का करबे? ए दे हे बपरा हमला लेटर दे रिहिस हे। दुर्रे बंजारी के अध्यक्ष नाचा पार्टी के वो। आई, तुंहर लेटरबाजी चलतेच हे। आई, आस कुमार हे वो। हाँ। हमर ममा फूफू के भाई नो हे? हाँ, हाँ। त खबर दे रिहिस बपरा, आबे वो, हमर गांव में नाचा के स्थापना दिवस मनाथन कहिके। रिश्तेदारी ल मानत हे। हाँ, ते खबर ला पा के आवत रहेंव। हाँ। वही दे कर चौक में आय रहेंव, मोटर गाड़ी मन सफा रुक गे रहय। हाँ। कोनो नी नहाकत देख के मैं धुसुर धुसुर नहाक देंव। हाँ। पुलिस वाला मोला देखिस, फुर फुर सीटी पारिस। हाँ। नहीं सुनेंव। हाँ। ओ पार नहकेंव तहन पुलिस वाला मोर चेचा धरलिस, का कहाथे? हाँ। "ए डोकरी, चार चार सीटी पार चुका हूँ, सुनती नहीं हो क्या?" कहा। हाँ। मैं कहेंव, "बेटा, ओ जवानी में रहेंव बेटा, जवानी में एके सीटी में पलट जात रहेंव रे।" के का करबे, सब मैं तो उही दिन ले रामायण में आथों जाथों। हाँ, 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 हाँ। का करबे अब? त महूँ रामायण पार्टी में नी राख लेबे तुहर। त रिहर्सल ल कर लेथन, नहीं कर। आई त ले रिहर्सल ल करी लेथन दई। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। गायत्री माता की जय, जय। संतोषी माता की जय, जय। आए हुए संतन की जय। जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों, हाँ। सरस्वती मानस मंडली, हाँ। ग्राम झुर्रू टोला के तरफ से, हाँ। सादर प्रणाम ही। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सावन का महीना टेकाय ल चोरिया। दुर्गा मैया की जय। फंसे हावे मछरी, तेला खाए ढोड़िया। दुर्गा मैया की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। दू शब्द बोलबे रे। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों, भगवान राम जौने तौने भैया हो, तो इस कुछ प्रकार से भगवान राम जौने तौने भैया हो। अरे भगवान जौन होही तौन होही, तौन ला बता ना रे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तो इस प्रकार से सुर तो राहत रे तोल गाड़ा, नवा नेवन्नी ल राखना नी चाही न। चल, चल, ठीक हे, ले, सीखबे, सीखबे। तो इस प्रकार से तो ले ना वो, तोलो, तो मारे, तो, चुप तो। ददाओ, ए, तो थिमती। तो इस प्रकार से तुई, ए, तो भगवान राम ला 14.5, ए, थोथी मोथी, 14 बछर के बनवास होगे गा। तो 14 बछर के बनवास होए रहते हैं। हाँ। तो शूर्पणखा जी, जी। लक्ष्मण जी को हाँ। छोटी आंखों से देखती हुई क्या कहती हैं? क्या कहती हैं? पंक्तियों पर ध्यान देवे। हाँ। आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, आ जाबे, आ जाबे, आ जाबे गा, मोरो बगीचा में आ जाबे ना, मोरो आमा ला चुचर लेबे ना, मोरो आमा ला चुचर लेबे, मोरो आमा ला। इस प्रकार नाक को काट देते हैं। तो सज्जनों, क्या विलाप करते हैं? हाँ। शूर्पणखा जी क्या कहती हैं? जुलुम होगे राम, मोहनी नैना के मारे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, जुलुम होगे राम। आहा हा हा हा, ओ हो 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 हो, आहा हा हा हा, ओ हो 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 हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। माता कौशल्या जी हव। बहू देखने हाँ। चली जाती हैं। हाँ। सियादेही नारागांव बालोद जिला। अच्छा। बहू देखने जाए रहती हैं। हव। तो क्या देख डालती है कौशल्या जी? क्या देखती हैं? सइगोना लकड़ी को देख डालती हैं। अच्छा। तो कहती है, बेटा राम, हाँ। जा, ओ सइगोना ल काट के लाबे। अच्छा। तोर पापा बर सोफा सेट बनवाबो। वाह, वाह। ओ 6 महीना के राम टंगिया लेके सइगोना काटने चले जाते हैं। अई, तो वो 6 महीना के राम ह, ओतेक बड़ टंगिया ल उठा डारही वा? वो सही पकड़े हैं, वो 6 महीना के रहय, हाँ। चाहे 12 महीना के रहय, तोर बाप के का जात हे रे? हई। वो एको दिन के नइ रही, तभो चलही। काबर? वो राम हे। ए हाँ, राम राम ये कहत बिचारी, डर ना डर डर नर नारी। बस, बस, बंद करो ये रन का बाजा। इस प्रकार हौ। 6 महीना का राम हाँ। टंगिया को उठाए हैं सइगोना को काटने के लिए। अच्छा। और उधर से डिप्टी रेंजर आ जाते हैं। हैं? वो डिप्टी रेंजर हौ। यही है वो। वो पकड़ के कौशलपुर नगरी सिहावा ले जाते हैं। अच्छा। वहां चिन्हते हैं उघरा बाबा पवन दीवान। हाँ। वो कथे, "अरे, ये तो भांचा हे गा।" तब फेर जानिन कि दुर्रे बंजारी ह कौशल्या के मइके। आहा। लखन सिया रामचंद्र शंकरी हरि ओम। इस प्रकार हौ। राजा दशरथ जी का हाँ। अलकरहा समय आ जाता है। अच्छा। तो राजा दशरथ जी मरते पहर क्या कहते हैं? क्या कहते हैं? बड़े लड़का कहाँ हे गा? यहाँ तो बाबूजी। छोटे लड़का कहाँ हे गा? बोड्डी में तेल लगात हों बाबूजी। तो बछरू ल कोन बांधही रे साले हो? हैं? लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जे मनुष्य ह हौ। ये पृथ्वी में रहना चाहत हे, अच्छा। उही में लफड़ा हे। हौ। अउ जे मनुष्य पृथ्वी में नहीं रहना कहिके मालूम हे, हौ। तेमे कोई लफड़ा नहीं हे। कोई लफड़ा नहीं हे फूफू। तोर मन में का हे? हौ। मोर मन में का हे? हाँ। एला कोई नहीं जाने। नहीं जाने वो। तोर करा हाबे ते मोर करा नहीं हे, मोर करा हाबे ते तोर करा नहीं हे। श्रद्धालु ताली बजाएंगे। तोर करा हावे ते मोर करा नहीं हे, मोर करा हावे ते तोर करा नहीं। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सीता भौजी की जय। कहे कबीर सुनो भाई पूतो, पियो खाओ और मस्त सूतो। बहुत बहुत धन बहनों, मर्यादा में व्याख्या करके लीला प्रभु की गाई। बना रहे संबंध आपका, कृपा करे रघुराई, कृपा करे रघुराई। पर सीता श्याम नाचा पार्टी की ओर से 100 रुपए का सम्मान आया है। एक बार जोरदार ताली बजा दें दुर्रे बंजारी की ओर से। और आयोजन समिति की ओर से तीन पैकेट नड्डा भेजे हैं आस कुमार सिन्हा जी और सचिव महोदय, दोनों मिला करके एक बोरा गेहूं और 9 काठा दार। बोलिए लखन सिया रामचंद्र और समिति की तरफ से गुप्त दान 17,000 इनाम औरतों को। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर YouTube channel ला सब्सक्राइब जरूर करव।